भैया, मोला बचा ले, पूरा मार डारे। तोला का हो गे रे? मोला बस के कूदाथे, बचा ले मोला गऊ गा। कोन कुदात रे तोला रे अतना रे? वो दे बगल वाला घर के भैया, मोला बस मार डारथे, पूरा कुदाथे आज। अरे भगवान, बैठ, बैठ। भैया, ये तो बोलबे वाला कि मैं नहीं हूँ यहाँ की। अबे लेकिन, जैसे पहले तो, एती, एती। चल बता पहले का होइस, बताबे मोला। कुछ नहीं हुआ, मैं नहीं बताऊँ। बस बता पहले, बता। का बताऊँ? अरे मोला नहीं बताबे, चल बता, चल पहले बता। बगल घर में जा रहे हूँ बिहाने कुन, तो कहाँ जा रहा है बाबू के, तो कहाँ तो नहीं जाऊँगा क्यों? तो लइका राख लेबे गा, हमन कन खेत जाथन के, तो हो गयो। हाँ, हाँ, ठीक किहिस, लइका राखे किहिस, तो राखे होबे, तो अउ का हो गे, तो काबर कुदाथे तोला अतना? वो कुछ नहीं, वो एक ठो चड्डी नहीं आथे, लइका मन ला पहिनाथे, मूत ला सोखे के। हाँ, वो लइका मन ला पहिनाए कथे नहीं चड्डी, हाँ, हाँ, पैम्पर चड्डी, हाँ। के, हाँ। हाँ, त का हो गे? होय कुछ नहीं, हागे मूते चड्डी ल कन बदल देबे, धो देबे किहिस त। हाँ, त? त मैं मोर दिमाग लगाओं, वो पैम्पर चड्डी आथे, तेला पहिना देंव, दिन भर पहिनाए के, तेला पहिनात रहे, मूते हागे त परेशानी नहीं होय कहिके। त मोला का पता का वो चड्डी मूतेच ला सोखथे कहिके। वो लइका कतका जान के ना, कतका जान के हागे रहिस, त पूरा सुखा गे, शाम कइसने देखी नहीं, त चड्डी ना पूरा सुखा गे रहिस, पूरा चड्डी चटा के कूला में पूरा रापा रापा कपटा दे वो लइका वो मोर मारे कुदाथे भैया। तेरे गधा सा। मोला का पता का वो मूतेच ला सोखथे कहिके, हागे ल घलो सोखत होही कि पहिना रे। अब उसने तो कथे का चड्डी ला, कतनो मुतू लो, कतनो मुतू लइका ते सोख देथे कहिके। अब मोला का पता हागे तोल सोखही के, मैं पहिनात रहे हूँ दिन भर, पूरा सुखा गे। कहाँ है साले छोटे कर, ऐसे कैसे दिमाग खराब कर, लइका बिगाड़ दे पूरा। वो तो कहाँ है भैया, साले छोटे, दिमाग खराब करके रख दे। अरे मत बता बे भाई। जा, भाग, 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 जा। ऐसे चड्डी मोला हागे घलो सोखही, दिमाग खराब। कहाँ है टुरा छोटे हा? हाँ भैया, पहली बता, छोटे कहाँ हवे? छोटे हा तो पता नहीं का कहाँ है, तो ओती खेत जा है, हाँ। खेत जाए, दिन भर हमर घर ही सो हा। अच्छा, तुम्हारे घर ही से। ले, कोई बात नहीं। अही तो इतना ठोकान ठोकूं, मारूं, पीटूं नहीं, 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 सांझ के ही तो सांझ के मिलन तो दे, हाथ गोड़ ला टोर के बैठार दूं। भागिस के नहीं कथों। ए, कहाँ जाथस, रुक। अबे तेरे को क्या मतलब है, अपन बड़े से मिलने जा रहे हैं। वो नहीं है भैया, वो हाथे तन जाए। चलो, ती जाते हैं। कैसे नहीं होगा? होगा, अंदर होगा। अब नहीं कहा था भैया, तो कहाँ घुसे जात है? नहीं। तो अंदर जाने मांग। अबे हट। कतको जरूरी रहा है, वो भैया पूजा करत हे अंदर तनी, हाँ। ऐसे नहीं जाने देगा। भैया पूजा करत हे, बोल देव ना तोला। नहीं, बाद में अभी चल जा। अबे हट। का हो गे? क्या रे बोलू, तू माखुर खा रही है? माखुर नहीं खाऊं रे, तो थोड़ा हाथ में रंग के रिश्ते ला हेरत रहे हूँ। चल, तेरे को पूजा कर रहा है, बोल रहा है, छोटे मेरे को झूठ बोलता है। मैं तो ठगात रहे हूँ। छोटा है तेरी ऐसी तैसी। तो जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अगर वीडियो बहुत आप मन ला पसंद आइस होही तो लाइक करहू, सब्सक्राइब करहू, कमेंट करहू, बहुत ज़्यादा शेयर करहू। तो संगवारी हो, ये वीडियो ला बहुत छोटे बनाए हों मैं हा, मतलब समय कम रहिस हे और शाम हो गए रहिस हे, तो मैं सोचे कि चलो भाई मन हा वेट करत हे वीडियो के, तो छोटे मोटे कुछ हंसाए गुदगुदाए के प्रयास करे हों। अगर आप मन ला बिल्कुल पसंद आही ना, तो आप मन हा वीडियो ला सब्सक्राइब करहू। वीडियो कैसे सब्सक्राइब करहू, मतलब चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो लाइक करहू और कमेंट करहू। तो मया बनाए रहू इसने। जय जोहार, जय छत्तीसगढ़।